जी नमस्कार, अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। दोस्तो, सारें कोला पैह्लें तुसें में अपनी लिखी दी इक डोगरी गज़ल सनानी ऐ। उसदे बाद तुसें सारें गी में डुग्गर प्रदेश दियें झीलें दी सैर करानी ऐ। पेश ऐ मेरी गज़ल। गासैं उड्डरी आए चेते, गासैं उड्डरी आए चेते, अत्थरुएं दे जाए चेते। अंबरी तारें भेत निं खोह्ल्ले, अंबरी तारें भेत निं खोह्ल्ले, बरखें बिच हेराए चेते। वाह, बहुत खूब। रोंदे रोंदे हस्सी पे, वाह। रोंदे रोंदे हस्सी पे, खबरै कुसदे आए चेते। बहुत खूब। साह् घड़ी इक लैन निं दिंदे, साह् घड़ी इक लैन निं दिंदे, बन्न सबन्ने माए चेते। बहुत खूब। सज्जन साढ़े दूर बदेसैं, सज्जन साढ़े दूर बदेसैं, चन्नै हे भरमाए चेते। और शेर दिक्खेओ, तोपा तोपा चूसी बैठे, वाह। तोपा तोपा चूसी बैठे, लहुए दे त्रेहाए चेते। बहुत खूब। और बड़ा शानदार शेर ऐ, मां दी बेदन चेतै आई, मां दी बेदन चेतै आई, बच्छी बनी रम्हाए चेते। बहुत खूब, बहुत खूब। गासैं उड्डरी आए चेते, अत्थरुएं दे जाए चेते। दोस्तो, अज्ज अस गल्ल करने जा 'रने आं अपने डुग्गर प्रदेश दियां बड़ियां गै पवित्र ते बड़ियां गै खूबसूरत ते प्रसिद्ध झीलें दी गल्ल करने जा करने आं। जि'यां कि असें सारें गी पता ऐ कि जम्मू क्षेत्र मुख्यतः प्हाड़ी क्षेत्र ऐ, इस गल्ला इसी इत्थै दियां सारियें झीलें गी प्हाड़ी झीलें दे वर्ग बिच रक्खेआ गेदा ऐ। एह् झीलां न मानसर, सरूईसर, सनासर ते कलाश। सारें कोला पैह्लें गल्ल करचै अगर अस मानसर झील दी, तां एह् झील जम्मू शैह्र थमां लगभग 65 किलोमीटर दूर ऐ। बड़ी गै मनोरम स्थान ऐ, बड़े दूरा दूरा दा लोक इत्थै घूमने गी आंदे, सैर करने गी आंदे ते मत्था टेकदे न। परिक्रमा च उमापति महादेव, भगवान नरसिंह ते दुर्गा माता दे बड़े गै प्राचीन मंदर न। आखदे न कि ब्रह्मा ने सृष्टि दी जिसलै रचना कीती ही ते उ'नें अपनी मन दी इच्छा शक्ति कन्नै इत्थै इक झील दा निर्माण कीता हा। इस्सै गल्ला आखेआ जंदा ऐ कि इसदा नांऽ जेह्ड़ा मानसर पेदा ऐ। महाभारत दी इक पौराणिक कथा दे अनुसार अर्जुन ने शेषनाग दा पीछा करदे होई इक तीर मारेआ ते ओह् तीर इक जगह दा धरती च चुभेआ ते दूई थाह्रै दा निकलेआ। जिस थाह्रै पर बड़ेआ हा उसी मानसर झील ते जित्थुआं निकलेआ हा उत्थै सरूईसर झील दा निर्माण होई गेआ। एह् पुरानियें कत्थें दे अनुसार ऐ। इ'यां गै अगर इत्थै अस गल्ल करचै ते इत्थै मानसर देवता दा बड़ा गै बड्डा भव्य शानदार मंदर ऐ, जेह्ड़े कि बड़े लोकें दे, डुग्गर प्रदेश दे लोकें दे कुल देवता न। लोक इत्थै आइयै मुंडन संस्कार करदे न, बड़ी खुशी कन्नै मत्था टेकदे न, बड़ी श्रद्धा कन्नै, ते बड़ा गै पावन स्थल ऐ एह्। दोस्तो, जम्मू थमां 130 किलोमीटर दी दूरी उप्पर सनासर झील ऐ। एह्दा रस्ता पत्नीटाप दा होंदा होई जंदा। बड़ी गै शैल झील ऐ, प्रदूषण मुक्त ऐ। इत्थें दा पर्यावरण दिक्खने जोगा ऐ, बड़ा गै शैल ऐ। बड़े पर्यटक ते सैलानी इत्थै घूमने आंदे न। खासकर गर्मियें च इत्थै लोक बड़ा गै सुख पांदे न, बहुत ठंडा मौसम होंदा। और एह् झील जेह्ड़ी ऐ, चारों तरफै दा घने जंगलें कन्नै घिरी दी ऐ। और इत्थें दा वातावरण बड़ा गै शांत ते सौम्य ऐ। जेह्ड़े लोक शांति दी तलाश बिच, सुख दी तलाश बिच होंदे, केईं बारी ओह् जंदे इत्थें, अराम कन्नै बौंह्दे, बड़ा गै सुख बझोंदा मनै गी। इ'यां गै अगर अस गल्ल करचै प्रसिद्ध झील कलाश दी, तां एह् भद्रवाह च ऐ, जेह्ड़ी कि समुंदर तल थमां 4000 मीटर दी उंचाई उप्पर ऐ। पूरा साल इत्थें बर्फ जम्मी दी रौंह्दी ऐ ते सौन भाद्रो च भद्रवाह थमां भगवान शंकर दी पवित्र छड़ी यात्रा कैलाश झील तक जंदी ऐ। एह् कैलाश यात्रा दे नांऽ कन्नै बड़ी गै मश्हूर ऐ। बड़े लोक, यात्रु जेह्ड़े न, बड़ी श्रद्धा कन्नै इस झील दी यात्रा करदे न और इसी दिक्खियै बड़ा गै सुख नंद बझोंदा ऐ। एह् झील जीवन अमृत पानी दा स्रोत ऐ। इ'यां गै एह् हियां साढ़ियां डुग्गर प्रदेश दियां झीलां, जेह्ड़े कि पानी दा बड़ा बड्डा स्रोत न और जेह्ड़ियां जलवायु दे संतुलन करदियां न, संतुलन गी बनाई रखदियां न ते वातावरण गी शुद्ध करदियां न। में चाह्गी कि तुस सारे कदें आओ इत्थें और सारियें झीलें दा भ्रमण करो। तुसें बी पता लग्गै साढ़ा डुग्गर प्रदेश किन्ना खूबसूरत ऐ, किन्ना शैल ऐ। एह् ही मेरी अज्ज दी गल्लबात। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक मिगी इजाजत देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नवाद तुं'दा।